नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। सुंदर असे प्रकारे राबेताणो हमार ज्ञानेश्वर माऊली हरिभक्त पारायण बाबूलाल महाराज आजचे विचार दिने विश्वासम फलदायकम। जत विश्वास छ वत ईश्वर छ। हनु हमारो बाबूलाल महाराज आबाल पटान दिनो। अब चावगो काई? चालेल। चालेल। कोई बोलो मत। हा। केंदु ना? उच्चा आपणे सामु छेज नी महाराज। हाव। मारो भजन लागो म्हणजे म विरुद्ध छु। कारण एक कीर्तनकोर 2.5 घंटा बोलच। हा। पछे गणवटाताणी कार्यक्रम सुरुवात करू भजन पछ। हा, चहा पिलो, महाराज। हा, प्रवचन करो जसे। हा। ले बेटा, रप रप फेर बेटा। चहावाळ, जरसे पग वटाव जरसे। एवढी ला फुफी सामू ला, एवढी फुफी सामू। एक जणा एवढी। कना जन्म, कना जन्म, कना जन्मली रे सेवालाल, तारे गुरु दे दे। कना जन्म, कना जन्म, कना जन्मले रे बाबालाल, तारे गुरु दे दे, तारे गुरु दे दे। कना जन्म, कना जन्म, कना जन्मली रे भाई भाई मा बणरे वेरी, एकेमेकेरा करा रे मारामारी। करा रे मारामारी, एकेमेकेरी करा रे मारामारी। करताणी बिगर गोता तारे। माये भेनेरो छेनी विचार, घरे घरे मा चालरो अत्याचार। घरे घरे मा चालरे अत्याचार, घरे घरे मा चालरे अत्याचार। करताणी बिगर होता। कना जन्मली रे सेवालाल। दारू गांजान लात मारो, व्यसनेती दूर हटालो। मंडी प्रभु रे तारे। अब तरी जागो, दुसरं जगावो, नीती धर्मेती पालन करो। कमळा दोरे सेवालाल। वणा, आजो रे सेवालाल। तारे गोरूर देखेन हाल रे, कना जलमा, कना जलमा, कना जलमली छी रे बाबा। वाह। तारे गोरूर देखेन हाल। ए सेवालाल, भाई भाईम कोनी पटरोच रे, बाप बेटाम कोनी पटरोच, सासू बोडीम कोनी पटरोच, सारी ताल, ताल, ताल वेरोच। आज देखरे छा, हा। मासीरो व्यवहार चालू छ। भाई भेनेर नातो तुटगो। तुटगो, तुटगो। काई काई राठोडेन लेन धासरी छोरियो। हा। ए सेवा भाया, दशेक अक्कल द, हा। की मारो बंजारा समाज कु एक जागा जाओ। व्यसने कती कु दूर धास, व्यसनेती अधीन कु वा। करण कवी अनिल भजन गारो। एक एक मेकेती साय करो। माई सेवालाल। ई घर स्वर्ग बनच, ई घर मंदिर बनच बाबूलाल महाराज। ई घर एक मंदिर छ। ए घरेन बांधे। हाव। हाव। एन ईट लागी, सिमेंट लागो। रेतू लागी, मिस्त्री लागे। एन रेती लागी, मिस्त्री लागे, आणि ओर आकार काढन ओन पिसा दिने। हाव। केन? घरेन। ए घरेन। ई केरतरी घर छ, हा। एन पिसा दिने रे। वाह। जना ई कोर घर बांधो। हा, ओन काई दिने काई? अबेल काई चुकाय तम? काई दिने? काई मेहनत दिने? ये घरेन। एन आंकी दिनो। हा। एन मुंडो दिनो। कान दिनो। एन कान दिनो न्यानू। नाक दिनो। एन टांग दिनो। हात दिनो। एन हात दिनो। शाबास, आंगळी दिनो, अंगूठा दिनो। आणि एन याडी सेराई। हाव। पिढी घाल रे। पिढिया छनी। चंदनेरो। ई पिढिया कसो बनायच? मोटे सेरो वीरा। चंदन चिराल रे। संत कहे, चंदन तेरी चुटकी भली। बाबुल क्या? तेरा छाव। शाबाश। सजन तेरी झोपड़ी भली तो दुर्जन क्या तेरा गाँव। चंदणे सरीको पिढिया। इसे पिढिया छ मारा। ये पिढिया। हा, ये पिढिया। ये पिढिया। हा। रामराव बापूरो पिढिया। हा। सेवा भायारो पिढिया। शाबाश। जेता भायारो पिढिया। हा। राखेम ताकत लाय। राखेम। राखेम। लिंबूम। लिंबूम ताकत। अन रामराव बापू ये पिढिया माई यम्मा। हा, यम्मा। तमार गामेम तो घणो आतो तो। यम्मा। यम आचो नाको। यम दूध नाको। यम खुर्मा। खुर्मा नाको। यम काजू। काजू नाको, पिसा कतेती लावा महाराज ओतरा भला। यम। यम नाको आचो, पण नाकरे छा काई हा? हा, यम नाकरे छे, हा, यम। ससिया यम। यम। ससिया यम। हळणी यम। हळणी यम। बॉयलर यम। Boiler. Boiler. Boiler यम। प्यारेंड यम। प्यारेंड म्हणजे? वो बॉयलर मासी सासू छु, झाडे पगेर। प्यारेंड यम। यम। उदबत्ता यम। उदबत्ता म्हणजे? आता जर भुंजे तो शेजारी वासेतीच बाटी खालच, वोर नाम छ। उदबत्ता। बुमला, अरे तो तो हेमला। बुमला। यम। बुमला यम। यम। सूर्यभान चव्हाण यम। सूर्यभान चव्हाण म्हणजे? तो कळेनी महाराज। ग्राम स्वच्छता अभियान सूर्यभान चव्हाण। म्हणजे? म्हणजे? डुकर यम। डुक्करी खाव छो तम। बस काय खावा? टीबी बेसच नी महाराज होते। तू काय डॉक्टर छी काय? केरो छु मग। डॉक्टरच कस खाव। अतरा भलो यम भररे छा। इचिलिंगी यम। इचिलिंगी म्हणजे? इचिलिंगी कळेन तोन महाराज। काई? 3 टक इची लिंगू खोतून टायफॉइड होईनी। म्हणजे? अरे काळे खेकडे राबडी। अतरा भला यम्मा। बडरेचा। हम जारेचा किम्मा। ए भिया। हाव। मळेनी रे, मळेनी। फेर मळेनी। याडी चलेगी, अब पुन्हा मळेनी। प्रेमदास महाराज चलोगो। फेर मळेनी। एक दन हम चल जाया। फेर मळेवाळ छेनी, मटीरो पुतळा मटीम मळ जाय, फेर नजर कोनी आय। बाबूलाल महाराज चलो जाय। हा, फेर मळेनी वसो कवी। असो आवाज भळ कोनी रे। करन ध्यान ए कुडी पर दो, ए शरीर पर दो। खाय पियेर तो दन छ, पण काई खाओ छो? काई खावा पस तू का भजन पण बोल महाराज, ए महाराज। भजनच बंद कर दा। काई खावा जुकणोच कर। काई खावा? तुरी डाळ खाव, काई टाका? वोती आमल्या पीत वच। आमल्या पीत वच वोती। मार सामू देख तू। काई खावा जुकणोच का? पुरणेर पोळी खाव। हा, सुगर वच बडच। मिठो खायेती। वेंगळ खालो। वेंगळेती डील खजावसे। काई खावा जुकणोच का? कु? रे दा भजन। कु काई? हा। खूप दनेती बोले भजन भिया रे तारे मने पर। खूप दनेती बोले भजन, खूप दनेती बोले भजन। खूप दनेती बोले भजन। भिया रे तारे मने पर छेनी बंधन, काका रे तारे। वाह। मने पर छेनी बंधन। उ जगेम सेती मोठ वस्तु छ, अतरा सांभळो। काई जगेम वस्तु छ मोठ? कुणस पिसा, हा? धन, माडी हवेली, छेनी। चांदी सोना पारा बाई। हा, सेती मोठा श्रवण भगती, सांभळेती मळ भिया चारी मुखती। सेती मोठ श्रवण भगती, सांभळेती मळ भिया चारी मुखती। पण गीता भागवत वाचन रे मन, मने पछे। सेती मोठ श्रवण भगती, भजनेती मळ भिया। चारज मुक्ती, चारज मुक्ती। पण कना? गीता भागवत सांभळन रे। सांभळन रे मने पर। शाही शास्त्र, 18 पुराण, चार वेद कथन किदे। हाव। तरी थोटान छ मारा, थोटान। का? गळेम 15-20 माळ छ, माते 15 टिळा छ, वोन महत्व छेनी। केम महत्व छ जो कोण कुछ? माळेम महत्व छेनी याडी। माळ घालोज मग। थांब नी तू, मन बोले द। हा, दितवार दन हरदावस मुको। तोन हरदा दे। तार चाले काई करेर छ जो। पण महत्व कत जकोण कुचू म। हा। हा, हम बोलाता वसो वागानी। मोती हरीती ना तो झुकेनी। जुळेनी, नातो जुळेनी। शुद्ध छेनी हमारो आचरण रे। हिया तारे मने पर छेनी बंधन, ए काका तारे मने पर छेनी बंधन। एक माटी घर बांध मेलो 50 लाखे। बांध नाको। आंगेती ओटा कर मेलो, सारी टांडेवाळे विचार, केळी टांडावाळे। काई मंग्या? ए! घर कसे? घर कसे? अब लेणी देणी वाळो टांडरो। हा, बियाणान पिसा देतो तो। ओन कुण कोनी कन पेरणी पाड। ओन सारी लोकच तार घरेन काई देखून आगे। जोडत छे। जोडत छे। हा। का की कोनी कुचू तो पेरणी पडे। पेरणी पडे। कोनी कुचू तो छोरी वायान पिसा दे। दे, दे। सारी टांडोच हाव के नाको, पण चिंगट अवलादेरो एक सिंगल च्या पराय कोई। घरेम बसारन चिया केनीच कोनी पराय। वतेन जारो ज्ञानेश्वर महाराजे सरीको। हा। महाराज! हा, घर कसे? घर कसे? अरे बाप रे, तार घरे काई देखून आगच कलागो, पण तार घर कलागो जमो कोनी। हुड सुकाळी करन के नाको। न दिनो तो न दिनो कला पेरणीन पिसा। हट, तार घरच कोनी जमो कला। कोनी केवाळेन माई लेगो। हा, चालबेन चिया पीबेन। दुधेरो चिया। हा। पारुबाई, दुधेरो चिया। आणि वन कच मार घर का कोनी जमो? तार घरेन कोस छ कला। हा, कोस। 50 लाखेर घरेन कोस। या भी कोस केती लिकळच कला। पटवारी। ई पांडेबाट लिकळेनी, इंजिनियरेती लिकळेनी, बांधेवाळेती लिकळेनी कला। हा। पच। यान बुडकाती। टिकासलन येन खोदन बुडकाती पाड कला। जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही। ये माई खोड जर काढेर विय। भजनेम गारो गोपीचंद। अरे। लाल रे सेवालाल। भजनेम गारो गोपीचंद, तारे नामेरो प्रभु लागे छंद। प्रेमेती प्रेम दलन रे मन। सेती मोठ वस्तू चांदी, सोनो, हिरा, मोती पेक्षाही प्रेम सेती मोठ वस्तू। आणि आवडी नामेम ताकद छ, भाटा तरगे कच भाटा। पण तमाम ताकद छे काई? बाईम ताकद छ। छ, छ, छ। हम केरेचा बाईन मालक छ। हा। महाराज। तमारे से देवत छेनी। बाईन मालक छ। हा। बाईन मालक म्हणजे मंगळसूत्रच करन बाईन मालक छ। पण मनक्यान मालक छे काई? मनक्यान? हुड। मनक्यान मालक छे। हुड। मनक्यान कच। म्हणजे ये पक्की रेयच्या आणि विदाऊट रेयच्या काई? तमनेन बी मालक छच। येंदून बी मालक छच। मालक। वो तुळशीच, तुळशाच। तुळशीन पाणी कमी नको या, पण तुळशा सामू ध्यान। येंदुरो जर जोड जुटगो नी, दोई घरे मालक वेगे नी। अनिल महाराजे फोन लगलो, तमारे घरे चालती लक्ष्मी आई तो। सामकी याडी ऊच कार्य कीधी। पण हम कसे छा, हम विदाऊट जारे छा, आणि वत्ता किम छ। कत जमरो ए घरेम तत्व? हा। तत्व जमे करता। बरोबर रे मालकेती। हा, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। हाची जगाचा विसावा। बाईरो धर्म उच्च। उच्च, सामकी याडी ऊच कार्य कीधी। काई? जेठालाल महाराजेर पगेम पडी करन सारी जगेर बणगी याडी। याडी। तमी सामकी याडी छो या। तम याडी छो। परभाती उठो। मालकेन धोको मोको। परभाती। अरे वो धोकच रे। अरे वो धोकच, पण ये दारू पिपीन ठोकच नी म्हणून। ये काई धोकेनी, ये काई धोकेनी काई? धोकच, पगेमच पडो या। पण येंदूर पग केवढी जाव जकोण मालम छ काई? ये 4 वाजगे की। करे भजनेम गारो गोपीचंद, तारे नामेरो प्रभु लागे वस्तु आई छ, म जना देखो जना बाटी खातू खातू हमार ज्ञानेश्वरन म विषय हो। बकम देखो मारा उपशा में। जग फरलीदो म बी। बकम फरगो। ये लोकुती म खूब झगडो कीदो टेजे। पण एक दन मन बाबूलाल महाराज सराप देगो। चालू भजने। वो आताच छ। म ओर देखता बोलरो छु। जो अनिल, तार सत्यानाशच विय केलागो, विचारो। असो लढाई करीस तो। तेना ती लढाई छोड दिनो। तोन आंग जग पकडेर विय तो केलागो, फक्त प्रेम लेल। प्रेम रकाड, गोरो दीप निकलीस केलागो अड्डने। थांब नी बे, तू मन बोले देतो जो नी। गोरोन काळो आत काई आगो, बकमच काळो छू क म। विचार नी वोवडी दिसारोच काई महाराज। हमेन कमत। जना ती वंदुर आशीर्वाद मळो, विचार लो। आताच म खोटो बोलेवाळो महाराज छेनी। कारण जे जे दिसे भूत अन तो जाणीजे भगवंत। भगवंत। वत्ते ती ज्ञानेश्वर महाराज, कवडाई मन भांडेन लगे महाराज लोक, तरी बोले नी। एक पग हेट करू छु। अन ऊच आज सोनो घडारे छ लोक, सोनो। केन बलारे छो? बाबूलाल महाराज। केन ज्ञानेश्वर ज्ञान छ ओर कन। बलाव। केन हळद्यावाळेन सोनो। ओ भिकिया, फिकिया, टिकिया, से चले गे रे सत्यानाश हो दू। अरे हाव काका, हा? तू सोनोच काई महाराज पछ? सोनोच। करो भजन एकदा नव्हे जाई सजन। करो भजन। ए करो भजन। करो भजन। आवडी ताकद भजनेम छ। परसराम महाराज भजन बोलकच। हानु तक तक तावडेम पाणी पडक। म कोनी केरो बेन। महाराज, ज्ञानेश्वर महाराज, परसराम महाराज भजन बोलकच तो पाचवे मिनाम, चौथे मिनाम पाणी पडकच। इंद्रेन तंग लाग भजनेती। अन हमारो भजन आवडा मोकाट वेगो छ। अरे, केन जाई। ए भजनेती ज्ञान मळच। ए भजनेती सजन मळच। करो जतन। करो भजन। करो भजन। हे भजनेती ज्ञान मळच, ध्यान मळच, मान मळच आणि मनक्या बणच। घर डिगरिया, घर डिगरिया, आंग मत जो। एक कुत्रान भजन कळो, कुत्रान। काई लोकुर खिचा माईती लावू करन केरोच काई खुडगेन से। गच्चा पर। येती बळदेन भजन कळच। गराशिया महाराज, सेवा भायान वगम कोकच महाराज। अन हम मनक्या वेतानी हमनेन भजन कोनी कोठोच। कारण ए भजनेती ज्ञान मळच। ए भजनेती मनक्या मळच। हे तो सजना। पछ तुकडोजी महाराज ऊच को, भगवान तो मत बणो, साधु बणोच म। मनक्या बणो। फक्त मनक्या तरी बणो। माणूस। माणूस बनना तो मुश्किल है, सात कहाँ से होय? हाँ। साधु हा तो सावय करणी करे ना। ओ। एक करणी करन तो देखो रे। पिसा तो खूब, बाबूलाल महाराज भी केना को माथे लट्टा छेनी वतरा कमा लीदो। रावणे कन कवडी की इष्टन कोनी वेती। सोनेर लंका। 80,000 तांडरी। ऊ तार बापेनज मालम, मन मालम छे। 1 लाख छे चार। उतू तार साम दे। रामायण केरोच नी? हा, उतू दे। 1 लाख छिचार, 1.25 लाख पोती पोत। कंट्रोल कतराक मळतो येव। एकलो निवडन आऊ, फारम नाको तो। कोण? काही बार भेटते कच रावणे। पण लंका केर वेती? कारण पची कोनी नी। फुकटेर पूछच काई तमने फुकटे? पचे नी। अरे लंका सोतार जीतो। ऊ कामी लागच। दुसरेर इष्टने तपेवाळा तमने पचच काई? सोतार कमाव नी, घाम गाळो नी, ऊ पचच। पचे सारू काई चाये? हा, नीती धर्म कना करो। अवगुणेन दूर हटो, करो मंथन। हानूज मळच काई घी खायन? घी खायन हानू मळच? मळेनी। दूध काढो, ओन तपाव, ओम इर्जन नाको, दही बणाव, ओन मंथन करो, नुणी काढो, अन ओमाई जे तड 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 वच कळच। ओर नाम घी। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, आशा, विच्छा, वासना, कल्पना, भूली, भ्रांती, माहिती मुरजावच अन ओरो वास आवच, ओर नामच घी। घी। घी माई बेरी रच नी महाराज, बेरी को कोण? तू तोन मालूम। बेरी रच नी। हा, पण तमार कन आवडा अवगुण छ, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, येन कमी करो आणि घी वेजाव बेन घी। ओ घीयेन बलावच। आज भरोसो न रे दादा मार कोनी, अनिल महाराज चाड दच। आदे टांडो केरो तो कस। हा। हा? कोनी, कोनी। फिये फेर छे। अनिल महाराज फिये सारू भजनच करेनी। पिसा सारू। पारूबाई, मार घरान आवगी छी। काई कमी छेनी। ई पिसारो मालक छ। छे। जिलकरी सारू घराणो कररोच। तू लेसनी काई कोनी। अब जबान चलगी देखे। मारो दादा केगो, अनिल, पिसा पिसा काई करीची कलागो, फक्त महत्व द कलागो 4 रुपया। 4च रुपया। वो बकम छ देर, पण महत्व द कलागो 4 रुपया। मग कुणस रे दादा? हा। तू 4च रुपया केरोच। हा! तारकन कोटीती इष्टन विय कलागो, पण 4 रुपया लक्ष देस। तो कलागो मको कु? पहिलो रुपया। पहिलो रुपया कामी पडो हे गोरमाटीम तो मारी याडी जलमते के साथ वो रेम नाकी कला। 1 रुपया। सांभळो या। दुसरो रुपया कामी पडो विय तो जना हमार सगाई वच जको वो रंगेरो साक्यारो रुपया। तीसरो कामी पडो विय, मारी याडीर कपाळेन लागो जकोन बेटीन दिने जकोन रुपया। अन चौथो रुपया पदरेन बांधे जकोन वाटेप छुटोच रे। वो रुपया तात्काळ बोलो। ए भिया जायवाळा, मार भरोसे माडी बांधो कलागो। मार भरोसे बळदेर जोडी लीधो। मार भरोसे गोरगरीबेर सगाई तोडो। मार भरोसे सवाई शेकडा खादो। म तार सोबत आवू नी कला। तो सोबतीच चातो तो केळी तांडेर दुसरो लादूच, पण म आवू नी कला। कोण बोलो? 1 रुपया बोलो। तम तो 10-10 हजारेर तारीख लोचो, कतराक बोलते हुए तम। काई बोलच रे छोरा? मत कर भिया गर्व धनेरो, दी दनेरो मेला छ, आचो करे दी, आचो करे दी, मेला छ, आचो करे दी, आचो करे दी, मेला छ। ए मत कर भिया रे गर्व धनेरो, दी दनेरो। भिया गर्व धनेरो, एक एकेन पिसार ताकत। दी दनेरो मेला छ। काई देखरो मारसा? तू दिसारो कोनी कदा, अंधारे मो केरे सोबड़ी। आचो करेती आचो वच, बला करेती बला छ। एक दन बला वच। केरी सारू गड्डा खोदे, सोता पडू लागच। अतरा तरी गॅरंटी लो। करतानी सावध वा। अन सावध का वा करन केरो छु म? हा। ए समाजेम नानक्या बण जाव। वाह। अभी पुन्हा अनिल महाराज आवच क ना आवच? नो गॅरंटी चा। येर गॅरंटी? एक चपलेर गॅरंटी दच कोर। थेपडा थेपडन कच दादा। 6 महिन्याची गॅरंटी। चपलेर गॅरंटी। तुटली तर? हा, दुसरी। पण येर गॅरंटी छे। येर गॅरंटी कोई छे? अब ये माईती कुण उठन जाय, काई पतो? भरोसो छे। हा, काई काई महाराज, ज्ञानेश्वर महाराज एक भजनेम रोमेलोच। ई सत्यच बोलू छु म टेजेप। हा। जना समाधान महाराज खरानपुरेरो मरो, वो दन टेजेप ठळ ठळ रोल। एक एक महाराज लोक असे विळविळन जारेच टेजेप, हमार काई गॅरंटी? भरोसो छेनी। छेनी। एक कोर फुगा वेचेन जावच अन भरकावच। केशावर फुगे। केशावर फुगे। केशावर फुगे। फुगे, फुगे घ्या फुगे, केशावर फुगे। मार छोरा भरकाय बाबा। फुगा। मन फुगा धरा। अब कोरे कन 10 रुपया लेगो महाराज, फुगा देन को। केशावर फुगे। लट्टाती फुगा देरो। केशावर फुगे। अब घरेम ढाटो जगो, बाई मन के काई वेचू करच होती, काई लट्टा काई लाभेनी। का की 400 रुपया छटाक वेगे छो। ढाटो जगो न अतराक बुचकी लाय। अन कोरे कन को, दादा, एक फुगा दे, माय पोरग लई रडताय। घे म्हणे। फुको! फुको! हा। फुकतानी गाठ पाड दिनो न छोरा कन गो, असो छोरा रमेन लगो। वाह। बाबा जमगो कलाव। पण काई वेळान ओ फुगा माईर हवा निकळगी। बाबा! कोर फुगो जु कर द कलाव। मन कोर फुको जकोण वसो फुग द। येन ऊ बनायच। हा। भेनी। अब देख, गॅरंटी लो। येर गॅरंटी छेनी। करतानी नानक्या बण जाव, नानक्या बण जाव। का केरो छु म तमने ना, अतराक दृष्टांत मारू छु, मार भजने बंद करू छु। मन टाइम आखरी हे को काई? नहीं तो दृष्टांत भारी आचो। हा। जाय पर वेळेर। सेवालाल भगवान की।